लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। सीएम भूपेश बघेल छत्तीसगढ़ के महान सपूत, प्रखर पत्रकार अउ पूर्व केंद्रीय मंत्री चंदूलाल चंद्राकर के पुण्यतिथि म भिलाई 3 के बाजार चौक म स्थापित प्रतिमा ऊपर माल्यार्पण करके दिहिस श्रद्धांजलि। कहिस कि छत्तीसगढ़ के माटी पुत्र चंद्राकर प्रखर व्यक्तित्व अउ निर्भीक पत्रकारिता ले देश म छत्तीसगढ़ के नांव करिस रोशन। 1000 करोड़ घोटाला मामला म केंद्रीय मंत्री रेणुका सिंह के बाढ़ सकत हे मुश्किल। एफआईआर दर्ज करे बर सीबीआई मांगिस विधिक सेल ले अभिमत। मामला म दू पूर्व मुख्य सचिव अउ पूर्व एसीएस के घलो हो सकत हे छुट्टी। बीजापुर के सीएएफ कैंप म एक जवान अपन साथी मन ऊपर चलाइस गोली। गोली चले ले मौका म ही एक जवान के होइस मौत अउ एक जवान होइस घायल। आरोपी खुदकुशी के घलो करिस कोशिश। त्रिस्तरीय पंचायत चुनाव के तीसर चरण बर होही मतदान। मतदान बर मतदान दल के विकासखंड मुख्यालय ले रवानगी होइस शुरू। तीसर चरण बर 21 जिला म होना हे चुनाव। बिलासपुर के कोटा जनपद क्षेत्र म चुनाव प्रचार कर वापिस जावत प्रत्याशी ऊपर करे गइस जानलेवा हमला। प्रत्याशी देर रात लहुटत रहिस अपन घर। नकाबपोश अज्ञात आरोपी मन हमला करके प्रत्याशी ला करिस गंभीर रूप ले घायल। छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल कति ले 10वीं अउ 12वीं बोर्ड 2020 के टाइम टेबल करे गइस जारी। 10वीं के 28 मार्च त 12वीं के 27 मार्च 2020 ले शुरू होही परीक्षा। जगदलपुर के साड़गुड़ इलाका म एक युवती ला अगवा करके गैंगरेप करे जाए के मामला आहे आघू। वारदात म पांच आरोपी रहिन शामिल। पुलिस आरोपी मन ला करिस गिरफ्तार। आरोपी मन म दू नाबालिग घलो हे शामिल। बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र म युवक के अधजले लाश के मामला म होइस खुलासा। पंचायत चुनाव म पइसा लेहे के बाद भी पिता ल वोट नइ देहे म प्रत्याशी के पुत्र करे रहिस युवक के हत्या। धमतरी के नगरी इलाका म दुपहिया के व्यापार करइया दुकान म लगिस आगी। आगी जले ले दुकान म रखे दर्जन भर ले जादा बाइक जर के होइस राख। कोरबा के पसान क्षेत्र म चुनाव जीते प्रत्याशी द्वारा हारे प्रत्याशी के घर घुस के धारदार हथियार ले करे गइस हमला। हमला म सात लोगन होइन घायल। सरगुजा के सीतापुर म पंचायत चुनाव म मिले हार ले हताश पूर्व जनपद अध्यक्ष महिला जहर खा के खुदकुशी करे के करिस प्रयास। पाछू 5 बछर ले जनपद के अध्यक्ष रहे महिला अपन हार ले रहिस हताश। महिला ला अस्पताल म कराए गइस भर्ती। देश भर के कृषि विश्वविद्यालय के छात्र छात्रा मन के रायपुर म महाकुंभ के करे जावत हे आयोजन। आगामी 8 फरवरी ले 5 दिवसीय एग्री फेस्ट इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय अउ भारतीय कृषि अनुसंधान परिषद करत हे आयोजन, जेमा देश भर के 70 कृषि विश्वविद्यालय के 2500 ले जादा छात्र छात्रा मन लिही भाग। कृषि विद्यार्थी मन के बीच प्रतिस्पर्धा अउ कार्यक्रम घलो होही आयोजित। छत्तीसगढ़ किसान सभा ह शनिवार के संसद म पेश बजट ल किसान मन के कीमत म कारपोरेट मुनाफा ल बढ़ावा देहे वाला बजट बताइस। किसान सभा के मानना हे कि सवाल चाहे लाभकारी समर्थन मूल्य के हो या कर्ज मुक्ति के, किसान मन के आय बढ़ाए के हो या ओमन ल रोजगार देहे के, ये बजट उंखर कोनो भी समस्या ल हल नइ करय। कांकेर म माओवादी मन प्लांट करे रहिस डमी आईईडी बम, सुरक्षा बल मन करिन बरामद। अंतागढ़ एसडीओपी कौशलेंद्र पटेल करिस मामला के पुष्टि। खरसिया म विवाहिता ले दुराचार करइया आरोपी ला भूपदेवपुर पुलिस करिस गिरफ्तार। महिला ला अकेल्ला पाके जबरदस्ती करके घटना ला देहे रहिस अंजाम। पूर्व केंद्रीय मंत्री चंदूलाल चंद्राकर के पुण्यतिथि के अवसर म सीएम भूपेश बघेल करिस बड़का ऐलान, कहिस, नवा रायपुर म लगाए जाही छत्तीसगढ़ के महापुरुष मन के प्रतिमा, संगे संग स्कूल अउ कॉलेज मन म महापुरुष के जीवनी ला करे जाही पाठ्यक्रम म शामिल। बेमेतरा जिला के अंतर्गत नवागढ़ विधानसभा क्षेत्र के शंभुपुरी मरका बगीचा म विराट मेला म गांव के महामाया मंदिर ले कलश शोभा यात्रा अउ कर्मा गीत संग निकलिस कलश यात्रा। गांव के लोगन म देखे गइस भारी उत्साह। छत्तीसगढ़ म त्रिस्तरीय पंचायत चुनाव चलत हे। चुनाव जीते बर लोगन मन न जाने का का हथकंडा अपनावत हे। जनपद सदस्य चुने बर एक प्रत्याशी जीत बर एक अइसनहा संकल्प ले रहिस हे, जेन अब 25 साल बाद उखर जीत के साथ पूरा होइस। दरअसल, कोंडागांव जिला के घांडा गांव ले जनपद सदस्य बने बुधराम कश्यप ह 25 बछर पूर्व प्रण करे रहिस, जब तक जनपद सदस्य नइ बन जाहूं, तब तक नइ पहिनव चप्पल। जनपद सदस्य बने के बाद पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम ह पहिनाइस चप्पल। शनिवार के खैरागढ़ के शनिदेव के मंदिर म भक्त मन के उमड़िस भीड़, भक्ति भाव ले लोगन करिन पूजा अर्चना। अब मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।